समधी जी आईनी रतिये में उनके पेट झरी गईल धतिये में। समधी जी आईनी रतिये में उनके पेट झरी गईल धतिये में। पानी छुए गईले नहरिये में बुक चटियोलस रहरिये में। बुक चटियोलस रहरिये में। दौड़ल दौड़ल गईले रहरिया में उनके दीदी पकड़ैली रहरिया में। उनके बुआ धरैली रहरिया में। अगुआ जी अइले रतिया में उनके पेट झरी गईल धतिया में। उनके पेट झरी गईल